जळगाव जिल्हा एक रामदेववाडी तांडो छ। वो तांडेरे माही हमार सोनी सरीक भेन जे की वो ॲक्सिडेंटे मा समा जावच। ओरे सातेरे माही छोटे छोटे बाळ जे की दनिया देखे कोनी, वो सुद्धा समा जावच। 24-25 दन हेर बादेम बी ये हमार सोनी सरीक भेनेन, ओरे परिवारेन न्याय मळरो कोनी। का मळरो कोनी, कसे सारू मळरो कोनी, येरो खुलासो करेर गरज छ, येरो विचार करेर गरज छ। साहजिकच छ, बंजारा समाजेम घणी मोठी संघटना छ, पण गोर सेना संघटना ये अपेक्षा करणू ई साहजिकच छ आणि अपेक्षा करणू ई काळेर गरज छ। आयेवाळे दनेम जत जत हमार याडी भेने पर अन्याय अत्याचार होच, वो अन्याय अत्याचार विरोधेम जेल भरो आंदोलन कोई जर करते वे, वो भेनेन, वो परिवारेन जर कोई न्याय जर कोई देते वे, तो गोर सेनाच छ। साहजिकच छ तमार अपेक्षा करणू। तो ये रामदेववाडी प्रकरण बी जना सुरुवाती कंती घटना हुई, वो घटनाम सुद्धा पहिले कंतीच गोर सेना कार्यकर्ता वो घटनास्थळी जाते ते। संदेश भाई चव्हाण सुद्धा वो घटनास्थळी जान ओर परिवारेन भेट दिनो, वो परिवारेन भेट देतानी ओतय बी खुलासो किदो, आचारसंहिता रेर कारणेती आपण वो आंदोलन कोनी किदे, रास्ता रोको आंदोलन कोनी, पण आयेवाळे दनेम गोर सेनार सामाजिक चळवळी वडीती, समस्त समाज बांधव वडीती, गोर सेनार राष्ट्रीय अध्यक्ष संदेश भाई चव्हाण नेतृत्वेम आपण आयेवाळे दनेम वो भेनेन, वो परिवारेन जर न्याय न मळो, तो आपण नक्की मात्र आंदोलन करेवाळ छो। ईच इशारो गोर सेनार एक कार्यकर्ता ये नातेती, म अकोला जिल्हार ये नातेती, हम बी ये भेनेर दुखेम, ये परिवारेर दुखेम हम सुद्धा रेवाळ छा। जय गोर, जय सेवालाल।